नवनवीन व्हिडिओ देखे सारू सबस्क्राईब करो यूट्यूब चॅनल प्रेम बंजारा टीव्ही। केळी तांडा नगर निवासी माहिती। वा। आत्मा चलेगो ना। 13 दन पुरे वेगे। कैलासवासी झिपाबाई भोपा नाईक जाधव इंदूर पाच सुपुत्र, एक बेटी, खूप मोठो परिवार, खूप मोठो परिवार। करताणी तांडेर नायक, कारभारी, सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटल्या, तंटामुक्ती अध्यक्ष, कर्मचारी वर्ग, शेतकरी वर्ग, विद्यार्थी वर्ग, नोकरी वर्ग, महिला मंडळ, पुरुष मंडळ, बालगोपाल, तरुण वर्ग, पंचक्रोशी माहिती आवे श्रोतेजन मंडळ, हमार सोबतेर माई आवे कविजन, हरिभक्त पारायण बाबूलालजी महाराज, हरिभक्त पारायण अनिलजी महाराज, हमनीन अतिशय कनेती प्रेम जिव्हाळा देवा। वाह। हमारो शिवाजी महाराज सावळी, हमारो गुलाब महाराज केळीतांडा, इंदूर बलाळ तमार हमारी भेटी गाठी किदे। एर बदल भी सेवा भाया चरणी उंदरो कोटी कोटी नतमस्तक होचू। कोण दिवस येईल कैसा, या देहाचा नाही भरोसा। वा। 30 वर्ष, कंप्लीट 30 वर्ष डोकरी एकी जागे फ्री, सेती नानक्या बेटार माई री, पण पाची भाई अंताणी वर खबर लिदे, हाई भक्ती। वा, वा, वा। खरो भजन हीच। जीवतापणे म्हणजे बोलच, जीवतापणे म्हणजे खरावच, जे जीवतापणे म्हणजे काळजी लच। शाबास। खरो भजन हीच। पुत्र सुनशाने केले अन्नदान. तेणे माझे मन समाधान झाले. तेणे माझे मन समाधान झाले. शाबास रे। जीवतापणे याडी बापेर मन समाधान वेगो। हावनी। वर आवडा आशीर्वाद छे। छेनी, छेनी। जीवतापणे याडी बापेर आमना पूर्ण वेगे। वा, वा, वा। वर आवडा दुनियाम कती देव छे। छेनी, छेनी। एकच पुंडलिक भगवान याडी बापेर सेवा किदो। हा। पंढरीर पांडुरंगेन हुटको। वा। जागेप लान, घर लान। हाव। कारण हमार बाबूलालजी महाराज को, आवडीने भावे हरिनाम घेसी। शाबास। तुझी चिंता त्याशी सर्व आहे। वा। याडी बापेर सेवा करो, कधीतरी पिढीम दिवो लागच। ये डोकरी नातिया, पोतिया सुद्धा नोकरीम छ। वा। पाची भाईर बाल बच्चा। हाव। एक एक नोकरीम छ। हमार गुलाब महाराज येर दोई बाल बच्चा अग्निशामक दलेम छ। ये याडी बापेरो आशीर्वाद। कधीतरी काम आवच हो, काम आवच, काम पडच। आणि काम पडच। हा बरे। उंदूर आशीर्वाद एकदम काम करच। करताणी पिढीम दिवो लागच, करताणी जगद्गुरु सेवाभायान वंदन करेवाळो छु। जगद्गुरु सेवाभाया तार सामायिक आत्मा आहे, जो आत्मान त्रिकालात माई शांती दीस, वा। तार पगे कन जागा दीस, वो जाधव परिवारे पर जे दुःखेरो डोंगर कोसळो होतो, वो जाधव परिवारे दुःखे माहिती सुखे समुदायार वाटचाल करीस, अतरीच अपेक्षा बाळगताणी छोटेसे कार्यक्रम सुरुवात करेवाळो। बोलो सेवालाल महाराज की, महान तपस्वी रामराव महाराज की, जय। राजाधिराज श्री सद्गुरु अनिरुद्ध भगवान की जय। बोलो रे भाई सब संतन की, आज के आनंद की। जय। वाह। सतगुरुरो हार जो लागे चरण तारो, धोताणी मान पिये। सतगुरुरो हार जो लागे चरण तारो, धोताणी मान पिये। लागे चरण तारो, धोताणी मान पिये। सतगुरुरो हार जो लागे चरण तारो, धोताणी मान पिये। सतगुरुरो हार जो लागे चरण तारो, धोताणी मान पिये। निंदेन दगा दो हरी, निंदेन दगा दो। कोना कोना माई नाम ले रे चरण सारू, धोताणी मन पीर। ज्ञानेश्वर प्रभु सावळी गामे वाळो। बोला, बोला। गायन करेन प्रभु पुरा जगलो। ज्ञानेश्वर प्रभु सावळी गामे वाळो। हे गायन करेन प्रभु पुरा जगलो। कोना कोना माई नाम ले रे चरण सारू, धोताणी मन पीर। बोलो सेवालाल महाराज की जय। शक्ती सारी दुनियार बोजाव ठाव तुझी, सत्येरो गळा धाकवाल तुझी, पापीरो खंडन करवाल तुझी। आणि वा, वा, वा। धागडात गणपती का बोलावो दे स्तुती हर हर महादेव पर पार्वती। शाबास रे। छोटेसे रूपेम गणपतीन ध्यान करवाल छा। हा, हा। आगले विषय वळवाल छा। जरूर। वक्रतुंड महाकाय। सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव। सर्व कार्येषु सर्वदा। गळेन किंमत छ, गळेन किंमत। हा, गळे। एक गाळ। वा, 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 वा। देशेरो राजा। वा, वा, वा। एक गाळ। देशेर पंतप्रधान। एक गाळ। हा, मुख्यमंत्री। एक गाळ। कलेक्टर। संविधान लखो। वा। एक गाळ। हा, हा। हरित क्रांतीरो प्रणेता बणो। हा, नाईक साहेब। एक गाळ। वा। शिक्षण संस्थारो मालक बणो। वा। ज्ञान डेव्हलप। हा। डेव्हलप येणो गरजेचं। हा बनी। बदलणो गरजेचं जिंदगी। शाबास रे। बदल। वा। कधीतरी बदलो। गळ सदर जायचा आहे। गळ सदर जायचा। शाबास। करण भजन कच। काई रे? गळेन मानव गुणेन किंमत मारे, गळेन किंमत रे, गुणेन किंमत मारे। करा शिकेरी करा नाही माता रे। सुटका पुरे नको। करा शिकेरी करा नाही माता रे। थोडा दूर। गळेन किंमत मारे, गुणेन किंमत। वा। गळ छ। हा बनी। हर जाती येतच। वा, वा, वा। गळ। खामलवाडी खामलवाडीती येत। वा, गळ। गळ। सावळीती येत। गळ। वा। गळ छ, गळ। हा, वा, वा। याडी बापेर सेवा करे सुद्धा गळ छ ना, गळ छ। शाबास रे। गळ छ, गळ छ। हा बनी। हा। हो। गणेन किंमत मारे गुणेन किंमत र। वा, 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 वा। शाळा शिकेरी करल हिम्मत रे छोरा तू। गुटखा पुडी खो मत र। गुटखा पुडीन खो मत, गुटखा पुडीन। खो मत। गणेन किंमत मारे, गुणेन किंमत एक, दो, शाहू फुले रे बोले। शिक्षणेरो हाव कायदो काढो दे। आतो कायदो शिकायला हो। केरी करायला हिम्मत रे छोरा। शाळा शिकेरी करायला हिम्मत रे छोरा। शाहू फुले। शिक्षण काढो। एना कागदेती जरूर लढो। विचारे बाबा पारो हो। ये चार थुणी छ, चार थुणी। हा। कतरी थुणी? चार। चार थुणी। वा। ये चार थुणी देश चालत। हा वनी। ये चार थुणी पर हा, इधर। देश चालत देश। शाबास। महात्मा ज्योतिबा फुले शिक्षणेर कायदो न काढो तो शिक्षण कोनी मळेवाळो। हा। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वा, संविधान जर न लख तो कायदा न कळ। काटाकाटी वे जावळ। शाबास। काटाकाटी वे जावळ र। वा, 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 वा। कायदेती लोक चमकच मारा। हाव नी। कायदेती, कायदे। वा। कायदेती लोक चमकच। चमकच, चमकच। नंबर दियर थुणी। शाबास रे। नंबर तिसर थुणी। हा बा। राजनीती देशम चावचच। शाबास। राजनीती देशम चाव। देशम चावचच। 3 नंबरेर थुणी। 3 नंबरेर थुणी। वा। राजनीती। हाव नी। चौथे नंबरेर थुणी। हा बा। भजन। वा। Department, department, department. वाह। इतना पाप होता है जगत में। अंदाज के बाहर चला। अंदाज के बाहर चला। वाह, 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 वाह। लेकिन संतों के कृपा से ये देश अब तक नहीं ढला रहा। देश अभी तक नहीं ढला, अभी तक नहीं ढला। शिक्षणेवाळ शिक्षणे पर भर देणू। हा नी। वाह। राजनीतीवाळ राजनीती पर भर देणू। शाबास। कायदा कानून, पंडित कायदे कानूने भर देणू। हा नी। अन भजन्या जकोण साधू संतेरो भजन काई का सेवा भाव नंगारा। वा, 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 वा। एर सामू भर जर दे दिनो। जरूर। तो चार थुणीरो डागळो हुबो रेगो, डागळो हुबो। अरे। करण भजन कच। काई रे? गणेन किंमत मारे, गुणेन किंमत रे, गणेन किंमत मारे। केरी करला हिम्मत रे, थोडा थोडा। केरी करला हिम्मत रे, थोडा हमारो दिगंबर महाराज, उत्कृष्ट शंकर महाराज, धेना महाराज, सुभाषजी महाराज, इंदूर उत्कृष्ट झिलकरी। वाह। शिक्षणे पर भजन सांभळन ताणी। शाबास। 101 रुपयारो बहुमान होतो। धन्यवाद। वाह, वाह, वाह। बेटी पण समते आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। केर नशीब, केर नशीब आमचं। हाव नी। जरी अवधान ऐकिले की जय। शाबास। मग सर्व सुखासी पात्र होईजे। वाह। हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका। हा। तू म्हणशील आपले घर। शाबास रे। हे इथे जर आईल सार। वाह। मेल्यावरती घर आपुले गावाच्या बाहेर। तू म्हणशील बायका पोर। वाह। हे तुझ्या मागचे चोर। वा, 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 वा। मेल्यावरती घर आपले गावाच्या बाहेर। 30 सालेती वा, वा। हमारी याडीर सेवा किदे। हा नी। वो पाची भाई। शाबास। एक बेटी। वा। फुले नहीं बगायवाळ छ। कारण वा, वा। इंदूर परिवार देखो, परिवार। वा रे। कमीत कमी 50 ते 60 मनक्यारो परिवार। वा। ऊ डोकरी नजरेती दिटी छ। हाव नी। ऊ डोकरी। शाबास। आखीती दिटी छ। हाव। हा। वा। अन आखीती देखन गी छ। जरूर। एन भक्ती कच। वा। एन माता पितार सेवा कच। जरूर। मातृ देवो भव, पितृ देवो भव, आचार्य देवो भव, अतिथि देवो भव। आयवाळेन पाणी परावाळ, जावाळेन बाटी खरावाळ, वा, वा। केनी चिया परावाळ, केरी मीठो मुंडो करन वाट लगावाळ। वोर अतरा झाडेन फुलवरा लागी ती। न मन अर्पुनी मोगरा। वा, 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 वा। मन हा मोगरा। अर्पोनी फुलवरा। अर्पोनी फुलवरा। शाबास। पुन्हा न येती माघारा। माया जाळे। माया जाळे, माया जाळे। करण भजन कच। घरे न किंमत मारे, गुणे न किंमत रे, घरे न किंमत मारे, गुणे न किंमत रे। रे कराला हिम्मत रे, थोडा थोडा कराला हिम्मत रे, थोडा ए नातिया पोतिया। कर्मचारी वेगे। याडी हुडी आगयाची कीर्ती करगे। तू तरी कीर्ती कमावनी हो। लखेरी कराला हिम्मत रे, थोडा थोडा। कलाची कराला हिम्मत रे, थोडा थोडा। कोई पोलीस पाटील, वा। कोई PSI, हा। छोरीरो छोरा। शाबास। PSI। हावनी। कोई अग्निशामक दल। वा, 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 वा। ईच किंमत। हावनी। घरेर कळाशी आंगणो कच। केदच, केदच। घरेर कळाशी आंगणो केदच। आंगणो कच। वा। हा। हावनी। करण। काई रे? घरे ना किंमत मारे, गुणे ना किंमत रे। केरी करला हिम्मत रे, थोडा थोडा गुणे ना पुरी ना। केरी करला हिम्मत रे, थोडा थोडा। पेले नंबरेरो हमारो भिया मिठू बाबा जाधव। वा। ओर चार, तीन सुपुत्र, दी छोरी। ओर माईती सर्विसेन। सर्विसेन। हा बा। दुसरे नंबरेर बेटा मोहन भोपा जाधव। शाबास। इंदूर सुद्धा सर्विसेन छी जा। वा। तिसरे नंबरेर बेटा वामन भोपा जाधव। हा बनी। इंदूर सुद्धा सर्विसेन छी जा। अरे वा वा। चौथे नंबरेर बेटा वसंत भोपा जाधव। वा वा वा। इंदूर सुद्धा MSI, CISF। वा। काही जागा छ, काही डेव्हलप छ। डेव्हलप येणं गरजेचं, डेव्हलप येणं। हा। डेव्हलप एका मन क्या वेगो? हो नी। वेळ बढती जावच, घटती आयेनी, घटती। आये आयेनी। अन हमार पाचवे नंबरेरो, सेरो आवडीरो, सेरो प्रेमीरो, गुलाब भोपा जाधव। वा। सुभाष महाराजेर झील। हो नी। शंकर महाराजेर झील। शाबास। आपले धेनू महाराजेर झील। वा, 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 वा। एक नंबरेरो। हा बनी। आणि से भाईवेन सेवा कीदे। वा। करताना हे कार्य घडन आय, कार्य घडन आयो। शेवटे नंबरेर छोरी। देख ने। यशोदा बाई। सुभाष राठोड। इटोली तांडे मातल मोठो खोडे। असो तरी वागणूक करोनी हो। लखेरी करला हिम्मत रे थोडा थोडा। शाळा शिकेरी करला हिम्मत रे थोडा थोडा। ये खोडे मायरो खोड एक जर दिल्ली जातो ही। हा, बर। कोणा सेवा भाया केला। वा। साथी करिय। हा, वन साथी रिव केला। वन जरूर साथी रिव। शाबास। कुछ भी करूंगा। हा, हा। दिल्ली का सफेद झंडा एक दिन फड़काऊंगा। वा। PSI। Akola. वा। विदर्भ। हावनी। एक गण छ हो, गण छ गण। जरूर। एक गण छ। हावनी। आपणेन माहित छ वो। हाव रे। पण ये जागृत करेवाळो चाव। शाबास। हमार बाबूलाल भ्या को, अनिल भ्या को। हाव नी। येरेज माई से। हा, हा। पण जागृत करेवाळो चाव, जागृत करेवाळो। चावे। अतरा खटलो पोसनताणी जर 30 वर्ष सेवा करनताणी। वा। जर निकळन जाती ये तो कवडा भाग्यवान। वा, वा। भाग्यवंता घरी भजन पूजन। त्याची वाट पाहे रघुनंदन। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. तयाचा हरिख वाटे. करन भजन कच। काई रे? याडी तोरा दुधा पराई रे, परा पराई रे, पराई रे, परा पराई रे, परा। येरो उपकार झाले। हा। हो जाओ। हा। याडी तारो लाड पुराई रे ताना, पुराई रे ताना। भूक लागी जना पराई रे पाना, पराई रे पाना। भूक लागी जना पराई रे पाना, पराई रे पाना। हा। एरो उपकार जाणेची कना, उपकार जाणेची। याडी तारो लाड पुराई रे ताना। भूक लागी जना पराई रे पाना, पराई रे पाना। एरो उपकार जाणेची। ई डोकरी जे छ। वा। हमार झिपाबाई। मार सावळी तांडेर मायरो छ। हा। एर भाई रो उमला नायक। वा। वो उमला नायकेन बेट बेटा कोनी। हा। देखो छोरी सारू। वा। छोरी, छोरा हियो कोनी म्हणजे हार मानो कोनी। हार मनक्या जिंदगी मानो कोनी। शाबास रे। जो मनक्या हारगो, हा बा। जो डर गया, वा। मर गया। हा नी। काळे सामना देर काम छे मनक्या। जरूर है। कसोई काळ आय। हा बा। एन मुंडो देरो काम फक्त मनक्यारो छ। शाबास। एन मुंडो देरो काम ढोरूरो छ। ए हुड। एन मुंडो देरो काम छेळीरो छ। ए छेनी। एन मुंडो देरो काम कुकडी काकडेरो छ। ए। काळ कवडाई आय। हा बा। पण हारे कोनी डोकरी डकरा। वा। करन भजन को। काई? याडी तारो लाड पुराई रे ताना। लागी ताना पराई रे पाना, पराई रे पाना। एरो उपकार जाणेची। नऊ महिना नऊ दन पेटे माई घाली। आवडा बोजा लेताणी चाली। असो तोन लाड कराई रे ताना। लागी जना पराई रे पाना। एरो उपकार जाणेची। ये वाते ये घराणे कंती शिकेरी रच। वा। भजन बोलेरोच कोनी रच। हा। अशी वाते ये घराणे कंती शिकेरी रच। शाबास। तेव्हा 30 वर्ष जर डोकरीन एकी जागे पर पोसते हुए। वा, वा, वा। 30 वर्ष डोकरीन एकी जागेप संडास काढते हुए। वा। 30 वर्ष आपणी याडीन जर जागेप हांगोळी पाणी कराते हुए। हा। वन जर जागेप बाटी खराते हुए। शाबास रे। येती मोठ भक्ती कुणस? हावनी। दगडाचं देव त्याला वडराचं भेव. वा। सोन्याचं देव त्याला चोराचं भेव. चोराचं भेव. शाबास रे। पण खरे याडी बाप छ। हावनी। आणि ये घराणे कंती शिकेसरीक वात। जरूर। ये घराणे कंती शिकेसरीक वात। शिकेसरीक वात छ। हावनी। हमारो हरिभक्त पारायण शिवाजी राठोड, रेवाळ सावळी तांडा, इंदूर समिती, 51 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। वा। बेटी पण समिती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। पेटे माई बोजा लेताणी हिंडी जन। एरी पेपरी पडे कोनी छेनी। असो तारो लाड पुराई रे ताना। पुराई रे पाना। एरो उपकार जाणेची। कुणशे डोकू डोकरान मुंडो गच परच? हावनी। प्रत्येक डोकरी डोकरा जागे परच, पण उंदून सुद्धा हित रच। हा। ए छोरा। हा, इला। वो कुकडी देख कुकडी, वर बिली खाजाय वरला। वा, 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 वा। ए छोरा। हा। ये खेते सामू येते काही, मत वांदर आवच, डुकर आवच, रोई आवच। हा, वा। घरेर कलपच, घरेर कलपच। वा। डोकरी डोकरी। कोणी याडी कच, याडी कच। वा, वा। हो ना? याडी याडी कच। बरोबर आहे। खरं? आवडा मोठो बोजा वठानताणी हिंडी, हा। पण केरी छेंडी पडे दिनी कोनी। वा। जन बाप मारो जारो वोन मारेन। वाह। रे माई गोगली दीपाळेन। असो तारो लाड पुराई रे तारा। भूक लागी तारा पराई रे पारा। मेरो उपकार जाणे दियो। मीना कुणसो छ? अब सावो। अब सावो छ। सेती जास्त तावडो कुणसे मिनाम र? पाचवे मिनाम। वोर माई डिलिव्हरी वेद याडी, वोरे माई, वोरे माई। कडक उन्हाळेम। कडक उन्हाळेम डिलिव्हरी वेद। हा बनी। पण कडक उन्हाळेम जरी डिलिव्हरी हुई, तरी फ्रीजेर पाणी पीदी कोनी। फ्रीजेरो पाणी मारी याडी कोनी पीदी। अतरा छोरान काळजी बोली दी। असो तारो लाड पुराई रे तारा। पुराई रे तारा। पुराई रे तारा। पुराई रे तारा। उपकार जाणे दियो। पाचवे मिनाम डिलिव्हरी हुई। हा। अतरा टेम्परेचर वाढगो, अतरा टेम्परेचर वाढगो, अतरा टेम्परेचर वाढगो। हा नी। शरीरेर माई 60% टेम्परेचर छ। शाबास। भारेरो 40% टेम्परेचर छ। हा। भारेरो प्लस माहीरो। वा। 100% टेम्परेचर छ। हा, वा। तरी पण डिलिव्हरी हुई जना फ्रीजेरो पाणी पीदी कोनी। हा, हा। थंडो पाणी पीदी कोनी। कोनी रे। मग केरो जको कळच काई? कळच, कळच। सोदी काई? कोनी। कळच, कळच। आ पीदी कोनी। का? मारे छोरान डिबो लावो ल्यावे जाय। पेट काढो वे जाय, संडास लाग जाय। असो तारो लाड पुराई रे तारा। पुराई रे तारा। मेरो उपकार जाणे दियो। का पीदी कोनी? हा बे। तातोच पाणी पर पीदी। शाबास। मारे छोरान डब्बो वे जाय। लिंबोनी आवे जाय। लिंबोनी आवे जाय। वा। संडास लाग जाय। हा। पेट आपर जाय। शाबास रे। हा। वा, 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 वा। करताणी तातो पाणी करन पीदी, तातो का पाणी करन। सवा मिनारेन ले खेतेम। निंबेरे झाडेन झोळी टांगले। तो तारो लाड पुराई रे तारा। भूक लागी तारा पुराई रे पारा। मेरो उपकार जाणे दियो। सवा मिना वेगे। वा। खेतेम निकळी रोजेती। हावनी। अन रोजदाणी सोबत रोजेन गी। शाबास रे। छोरा झोळीम सवार गी। हा बे। अन पाच रोजदाणी र, सहावी मारी याडी र, पाचीन होटो फेकीन सहावी मारी याडी सेरे अंग धाटी। सेरे अंग पात लगाई। निंदाणेर पात सेरे अंग लगाई। वा। तरी काकरा मारच। हावनी, होटो। मरणी होटो। आरामेती काढणी। काई गुत्ता थोडाई ले मेली छा। हा, आपण रोजेती छा। आपण तो रोजेती छा। वा, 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 वा। तोन काई जास्त देवाळो छ का? हा। सेन बर्रच बर देवाळो छ। पण जरा आरामेती काढ। काकरा मारण होटो बलाई। हावनी। पण ऊ काई की मालक? काई रे? काई की? देख नी। रोयेन लग जाय मारो जना छोरा। हा, हा। साडी जाना वोन पराई रे धारा। तो लाड पुराई रे धारा। पुराई रे धारा। पराई रे धारा। पराई रे धारा। मेरो उपकार जाणे दियो। सामळंताणी हमारे कैलासवासी झिपाबाई भोपा नाईक जाधव इंदोर चरणे पर दी शब्देर पुष्पांजली अर्पण करताणी येथच कार्यक्रम मारे पुरता थांबूचू। आजी हमार बाबूलालजी महाराज बोलेवाळ छ, अनिलजी महाराज बोलेवाळ छ आणि ओर श्रद्धांजली पर कार्यक्रम रातभरेर वेळो छ करताणी दी शब्देर श्रद्धांजली अर्पण करताणी येथच कार्यक्रम थांबेवाळो छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।